राम राम बेबे, सारी बाहणां ने। म्हारी हाथ जोड़ के राम राम जीजी। अर एक कहाणी सुणावांगे बे, सुणियो, अच्छी लागे तो आगे बढ़ाइयो। मतलब कड़वा बोल अर हांसी के करा सके, कहाणी में ही सुणियो। बेबे। हाँ जी। एक सेठ था। हाँ जीजी। और वो सेठ का नी खूब अच्छा कारोबार था, आच्छी मौज थी सब क्याहें की। हाँ। बेबे, इसा होया, हाँ। उसका कुछ चोरी चारी होगी, कुछ बिजनेस में इसा घाटा आ गया जमा ए। हाँ। घणा घाटा आ गया उसका बेबे। हाँ। घाटा आ गया तो इसे दुखी हो गए, खाण रोटियां के भी लाले हो गए। हाँ। रोटी भी खाण ने कोनी मिले। हाँ। वा सेठाणी नू बोली, तू एक काम कर, हाँ। म्हारे घरां नी मौज सै सब क्याहें की, उड़े कर खा ल्यांगे, उड़े चाल तो। हाँ। नू बोल्या, ले ठीक सै, उड़े चाल पड़ांगे, आपां तो करके खाणा है। हाँ। तो बेबे बोल्या, ठीक सै, चाल। हाँ। तो बेबे चाल पड़े। चाल पड़े तो बेबे पहले इसे गाड़ी घोड़े होया करदे। हाँ। अर चालदे चालदे बेबे प्यास लाग आई। हाँ। सेठाणी नू बोली, हाँ। सेठ, हाँ। मन्ने तो प्यास लाग आई। हाँ। सेठ बोल्या, प्यास तो मन्ने भी लाग आई। हाँ। फिर किते कुआ, बावड़ी, किते, हाँ। पाणी मिलेगा, उड़े पीवांगे। हाँ। इब नू तो उरे कित पाणी आवैगा। नू बोल्या, चल बात तो ठीक कहे तू। तो बेबे चाले चाले, हाँ। एक कुआ आ गया। हाँ। कुआ आ गया तो नू बोल्या, ले आड़े पीवांगे पाणी। हाँ। अर तू बैठ जे, ले मैं पाणी खांचूंगा। तो बेबे वो जिसी बाल्टी डबोई नी उसने, और उस बाणनी ने, सेठाणी ने नी, वो छोरा तो एक उड़ै ने बैठा दिया, छोरा था छोटा सा उनका। हाँ। अर बेबे उस सेठ का धक्का मारया उसने। हाँ। वो कुआं में पड़ गया। हाँ। अर कुआं में पड़ गया तो उठा के छोरे ने चल दी। हाँ। वो तो जाण के धकाया था। हाँ। जणू इब करण कर रहा है, धरण कर रहा है। हाँ, इब यो के कमाओगा? के कमाओगा यो? हाँ। चाल तू अपने घरां कर खा ली। हाँ। पड़्या रहेगा मरण दे। तो, हाँ। बेबे छोड़ के चाल पड़ी। तो बेबे वो रुक्के मारे। हाँ। रे भाई कोई काढ़ ल्यो, रे भाई कोई काढ़ ल्यो। कोई, हाँ। राह चलता था वो भी, कोई, हाँ। वो भी तिसाया था। हाँ। आया देखे तो आड़े तो आवाज आवै क्याहें की। हाँ। गया बेबे। हाँ। देख्या तो आवाज आ, बोल्या, काढ़ ल्यो, काढ़ ल्यो। बोल्या, भाई पहले नू बता। हाँ। काढ़ तो ल्यूं, तू भूत सै, प्रेत सै, के है, पहले नू बता। हाँ। बोल्या, भाई ना तो मैं भूत अर ना मैं प्रेत, अर भाई आदमी हूँ मैं, अर पाणी पीऊँ था भाई, मेरा पाँ फिसल गया। हाँ। अर मैं पड़ गया भाई, तू मन्ने काढ़ ले। तो बोल्या, ठीक सै। तो बेबे वो काढ़ लिया। हाँ। काढ़ लिया तो उसने सोची, हाँ। वा तो तन्ने छोड़गी। हाँ। इब तो न्यू कर, किते कर खा लिया अपणा। कर, एकला कर खा ले तू। और हाँ। तो बेबे वो किसे की दुकान पर लाग गया। हाँ। और तो जुगाड़े कोन था, कुछ भी कोन था बेचारे के। वो थोड़ी घणी तनख्वाह में बेबे किसे दुकानदार के लाग गया। हाँ। अर लाग गया तो बेबे कर अर खावे। तो बेबे उसका ठीक अच्छा हा काम हो गया थोड़ा, वा तनख्वाह जोड़े, एकला आदमी था। हाँ, जुड़गी। जुड़गी। अर फेर बेबे उसने नू करी, हाँ। इब तेरे थोड़े रुपये हो गए, एक, हाँ। दुकान न्यारी ले ले तू। हाँ। तो बेबे उसने एक छोटी दुकान ले ली। हाँ। उसमें खूब आमदनी होण लागी उसके। हाँ। फेर बेबे एक नू सोची, हाँ। मकान और ले ले छोटा हा। हाँ। फेर एक मकान ले लिया उसने। वो मकान में रहण लग गया। हाँ। अर मकान में रहण लग गया नी, हाँ। फेर तो बे परिवार भी याद आवे। हाँ। एकला मकान का भी के करे। फेर उसका याद आई, तेरा एक छोरा भी था, अर, हाँ। जवान हो रहा था, हो गया होगा इब तो। हाँ। अर भाई, इब तो अपने बालकां ने लिया हो तो तू ठीक रहे। हाँ। तो बेबे वो चाल पड़्या। हाँ। चाल पड़्या तो बेबे उसकी माँ, उसके बाबू खूब राजी हो गए, ससुराड़ गया। हाँ। गया तो बेबे, वा तो बेबे चोदगी देख के। हाँ। यो तो जीवा ही, मरया कोनी सा। बिल्कुल लगी बोल। अर यो तो तन्ने मारेगा ही। हाँ। छोड़े नहीं गा। हाँ। तो बेबे वो घर के राजी हो गए, साला भी राजी हो गया, माँ बाबू भी राजी हो गए, बहुत घणे दिन में आया, बहुत घणे दिन में आया। बस बोले इसा ए घाटा घूटा सा चाल रहा था, कोनी टेम लग गया। हाँ। तो बेबे उसने कुछ नहीं जिकरा करया। हाँ। अर बेबे वो बालकां ने लेके चल्या गया। हाँ। अर बेबे उसका डर तो था बेचारी का, यो तन्ने मारेगा ही बे। हाँ। फेर बेबे उसने नी कुछ नी कही। हाँ। ना तो उस आदमी ने कही, ना उसने कही, उन्ने बातें कोन चलाई। हाँ। क्याहें की भी। अर बेबे छोरा भी स्याणा हो गया। वो 2-4 साल में फेर वो छोरा ब्याह दिया उनने। हाँ। ब्याह दिया तो बेबे, वो बाबू बेटा तो दुकान पर जावे। हाँ। अर वो अपने सासू बहू घर का कर ले, खा ले। हाँ। अर खूब बढ़िया काम चाल पड़्या बे उनका। बढ़िया चाल पड़्या। तो एक दिन वो सेठ नू बोल्या, हाँ, भाई मन्ने भूख लाग रही है। हाँ। अर मैं जाऊँ घरां। हाँ। अर तेरी ले आऊंगा अर मैं खा आऊंगा। हाँ। तो बोल्या, ठीक सै पापा, जाओ। तो बेबे उस सेठानी ने खूब थाल सजा राखे बेबे, बढ़िया बढ़िया खाणे के। अर बेबे उसका खूब नू वा बाल आके नू, हाँ, अर वो खाणा खावे। हाँ। अर बेबे उसका वा बात याद आगी। हाँ। अर बेबे उसने हांसी आगी, नू मुंह फेर के हांसण लाग्या, जिसके सामी हांसे आदमी को देखी क्या हांसे है। तो बे वा दूसरी साइड वा बहू थी। हाँ। तो उसने हांसी आगी नी, बहू का काला हो गया बे। हाँ। ये तो मन्ने देख के हांसे। हाँ। तो बोल्या, वा फिर बहू लड़न लागी बे सासू गैल। हाँ। बोल्या, मैं तो इसका ब्याह ही आई थी, मेरा सुसरा मन्ने देख के हांसा था, क्यों हांसा था, के कारण था? हाँ। उनके घणे सवाल जवाब हुए। बोल्या, ए वो हांसी आगी होगी, तन्ने के देख के हांसा था? हाँ। नू बता, तेरा के देखेगा वो? तो बेबे नू बोली ना, तो बेबे वा आसन पाटी लेके ऊपर चढ़ गई। हाँ। बहू। हाँ। अर चढ़ गई तो वो बाबू दुकान पर जाणा ए था। हाँ। तो बाबू कहण लाग्या, बोल्या, बेटा, आज तो नू नू बणी। भाई, कदे बुरा बखत था नी, अर जद तेरा मामा के जावां थे हमें, तेरी माँ ने मैं कुएं में धका दिया। हाँ। अर धका दिया तो भाई, मन्ने 5-4 साल कमाया, अपना जोड़्या, फेर मैं थामने ल्याया। फेर जद अपना सुथरा घर बस्या। हाँ। अर आज है नी भाई, तेरी माँ इसा बढ़िया खाणा लाके, सजा के, अर भाई बाल हाके थी। हाँ। मेरे वा बात याद आ गई भाई, अर मन्ने हांसी आ गई। हाँ। मन्ने नू सोची, इसके सामी हांसेगा तो फेर लड़ पड़ेगी। हाँ। मैं मुंह फेर के हांस पड़्या, अर भाई बहू देखे थी। हाँ। अर भाई बहू की मैं कहवा नी तो समझा दी। हाँ। हाँ, बात या नू नू थी भाई, मन्ने नू हांसी आगी। कदे बहू गलतफहमी कर ले। हाँ। बोल्या, अच्छा। तो बे उसने तो बता दी छोरा ने, अर वा तो गलतफहमी कर ली थी। ऊपर चढ़ गई वा तो। हाँ। छोरा आया। हाँ। बोल्या, माँ, वा कित गई? हाँ। बोल्या, वा तो ऊपर गई भाई। अर लड़ी भाई मेरे गैल खूब। हाँ। अर इब ऊपर गई। हाँ। तो बे छोरा बताण लाग्या, बोल्या, छोरी वा नू बोली बहू, बोल्या, तेरा बाबू मन्ने देख के हांसा था, के मैं तेरे बाबू का ब्याह ही आ रही हूँ। हाँ। मैं तो तेरे ब्याह ही आई थी। हाँ। हाँ, अर तेरा बाबू मेरे कानी मुंह कर करके हांसा था, क्यों हांसा था, के देखा था? बेबे उसने निरे सवाल जवाब करे। हाँ। बोल्या, बोली, तन्ने क्यां ने हांसा था मेरा बाबू? हाँ। मेरे बाबू का कोई बात याद आएगी। हाँ। हैं, हम छोटे थे नी, बुरा बखत था म्हारे में। हाँ। अर मामा के जां थे नी, पाणी पीण लागे नी, मेरी माँ ने मेरा बाबू धका दिया कुएं में। हाँ। अर फेर मेरा बाबू 3-4 साल में ल्याया था, अर वा ढोल जमावै थी तेरी माँ। हाँ। तो बाबू का वा बात याद आगी, देख के तो इसा बुरा बखत था, कुएं में धकाएगी। हाँ। अर आज इसा बखत सै, आज मन्ने पंखा ढोल के खाणा खिलावे है। हाँ। बोल्या, मन्ने नू हांसी आगी। फेर वा बहू भी मान गई बेबे। मान गई तो छोरा तो दुकान पर चल्या गया। हाँ। अर बेबे वा बहू नीचे उतर आई, फेर माच गई सासू बहुआं की लड़ाई। नू बोली, तू सै क्यां जोगी? मेरा सुसरा कुएं में धका दिया। हाँ। हैं, तू बोल्या, मेरी के होगी, मेरे सुसरे की कोनी होगी। हाँ। तो बेबे उस सासू का नू होगी, इसने के बेरा, ले, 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 इनकी तो एक बात है, सुसरा बहुआं की। भाई इसने के बेरा इन बातां का? हाँ। अर इनकी तो सुसरा बहुआं की एक बात सै। तो बेबे उसने तो इतना उसका ने समझ लिया। हाँ। और ऊपर जाके बेबे उसने पंखे का फांसी ला ली सासू ने। हाँ। तो उस बात का इतना दुख मानी। हाँ। ला ली तो थोड़ी बार तो उसने बहू ने बाट देखी, मम्मी तो आई कोनी। हाँ। तो बेबे बहू ने जाके देख्या, सासू तो पंखा का लटके। हाँ। तो बेबे वो उसने नु सोची, तन्ने मारेंगे इब आके ने। अरे बेबे उसने नु सोच के तन्ने मारेंगे, तन्ने लड़ाई करी होगी। हाँ। तो बेबे वा भी पंखा के लटकगी। दोनों लटकगी। दोनों लटकगी। हाँ। तो बेबे सांझ सी होई जद वो छोरा आया। हाँ। 6 बजे सी दुकान ने बढ़ा के ने। हाँ। देखा तो बोल्या, माँ, माँ, किसे माँ ना बहू कोई नहीं बोले। दोनों लटकी खड़ी। जो बेबे ऊपर जाके देख्या, वो तो दोनों लटकण लाग गई। हाँ। फिर छोरे ने सोची, माँ भी कोनी रही, अरे बहू भी कोनी भाई, तू के करेगा इब जी के नै? तू भी लटक ले। अबे वो भी लटक गया। उसे का तीनों लटके। सेठ आया बेबे रात नै, कुंवारी सी 8-9 बजे। हाँ। हाँ, तो बेबे घर में घोर अंधेरा। अर बेबे सारे देखे, रुके मर्दा, हांडे कोई नहीं दिखे। हाँ। तो बेबे ऊपर जाके देख्या, तो ऊपर जाके देख्या तो तीनों लटकण लाग गए। हाँ। ले ओ तेरी की, बुरा बखत आया था, वो तो कट गया। हाँ। और देखी सुथरा टेम आया, हाँ। अर इस हांसी नै के नाश कर दिया। के नाश कर दिया। जब नहीं आंसू रे, हाँ। तो यू नाश कोनी हो राजा। या माड़ी सी हांसी मार। हाँ, तो न्यू कहा करें बेबे, गलतफहमी है नी। हाँ। नाश करते हैं आदमी नाश का। कर दे दीदी। तो बेबे रह गया वो तो एकला, फिर हो गया बर्बाद, इसा सुथरा बस गया था जमा ए। न्यू ही सै दीदी। तो बेबे गलतफहमी है नी, हाँ। घर का नाश कर दे हैं। अर बेबे एक, हाँ। मजदूर माणस हो जैसे ना, हाँ। उसकी थोड़ी कदर कम करें, जब पेंशन आला बाणिया होए, तो कति नहीं दिखावे कुआ में। ना, बस वो कुकरे ला ले बेबे, हाँ। वो पीसा है, सब की पीसा है, खेल तो पीसा हैगा। जब वो पैसा है, हाँ, तो दिखाए वो। पीसा है, कौन टोटा हैगा, जदे तो, हाँ। दिखाया था कि मैं करण का को नहीं रहा। करण का होया, जब तो सब पंखे ढोले थी वा। जब, हैं? जब पेंशन तनख्वाह, हाँ। लेते हो तो वो पहले ही ढोले उसको। हाँ, तो बेबे उस बात पर है बेबे, गलतफहमी है नी, घर का नाश कर दे है बेबे। गलतफहमी पर है नी, घणा बड़ा कदम नहीं ठाणा चाहिए। अरे बेबे, सोच समझ के कदम ठाओ बेबे। देखे उस गला बेचारे का के घर उजड़ गया। अरे बेबे, सारी सुनियो। राम राम बेबे, जय श्री राम।